जय जोहार संगवारी हो, सीजी कहानी चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। आज मैं लाए हूँ आप मन बर बड़ सुग्घर अउ अनोखा छत्तीसगढ़ी कहानी, जेकर नाव हे डोकरा अउ केकरा। त आओ शुरू करथन आज के कहानी ला। डोकरा, आज मछरी धर के लानबे, बड़ दिन हो गए मछरी साग खाए। हाव, रोज दार भात खा के असकट घलोक लग गे हे। एक गांव म डोकरी डोकरा रहय। वो घर म दोनों झन बस रहय। उकर मन के एक झन बेटी रहय, वहू ह ससुराल चल दे रिहिस हे। डोकरी डोकरा के जिनगी असने एक दूसर के सुख दुख ला बांटत बीतत रिहिस हे। डोकरी, रोज बिहनिया रब ले उठ जात रिहिस हे, आज कइसे मुहूं ला फार के सूत गे हे? डोकरा हा डोकरी ला चेचकारत बोलथे। डोकरी, ए डोकरी, बेरा चढ़ गे हे, चल जल्दी उठ। डोकरा के हूंत कराए के बाद घलोक डोकरी हूंके न भूंके। डोकरा हा डोकरी के नाड़ी ला धर के देखिस, त ओकर हाथ हा करा बरोबर जुड़ा गे रिहिस हे। डोकरी तो रेंग दे रिहिस हे। डोकरा मनमाड़े रोथे। उही जगह डोकरा हा मुड़ी ला धर के बइठ जथे। डोकरी राहे त अपन सुख दुख ला बांट लेत रेहों, अब कोन ला बताहूं? डोकरा ला घर भांय भांय लागे। रोज अकेल्ला घर म रहे के असकटावत रिहिस हे। अउ एक दिन डोकरा हा बुढ़त काल म तीरथ जाए बर सोच लेथे। घर ले मोटरी बांधिस अउ एक ठोन तुमा के सुक्खत तुमड़ी म पानी भर के तीरथ जाए बर निकल जथे। डोकरा जइसे ही अपन गांव के सुक्खा तरिया जगह पहुंचे रिहिस हे, तभे ओला सुक्खा तरिया म एक ठोन कोकड़ा हा केकरा ला अपन चोंच म धर के खाए बर करत रहिथे। केकरा ला देख के डोकरा के मन म दया आ जथे अउ डोकरा हा एक ठोन ढेला उठा के फेंक के मार देथे। ढेला परते भार कोकड़ा के चोंच ले केकरा हा भुइयां म गिर जथे अउ डर के मारे कोकड़ा उहां ले उड़ा के भाग जथे। तभी केकरा डोकरा तीर आके बोलथे, सियान, तैं मोर जीव ला बचा लेस। वइसे अतिक भोंगरा तीपत घाम म कहाँ जावत हस गा? बेटा, दुनिया के मोह माया ला छोड़ के तीरथ बर निकले हूँ। अपन संग म महू ला ले जा न गा। बेटा, मोर तो कोनो नइ हे, तैं बने खा कमा अउ अपन लोग लइका मन सन खुशी खुशी रहा। केकरा अब्बड़ेच के जिद करथे अउ डोकरा घलोक अपन संग म लेगे बर मान जथे। केकरा ला अपन पानी के तुमा के बॉटल म रख देथे अउ निकल जथे दूनों झन तीरथ जाए बर। रेंगत रेंगत डोकरा ह थक जथे अउ केकरा से बोलथे, केकरा बेटा, थकासी लागत हे, थोरकिन सुस्ता लेथन। तहूं ला तुमड़ी भीतरी खुसरे खुसरे धंधाए कस लागत होही। नहीं बबा, मैं भीतरी में मस्त हूँ, तैं अपन ला देख। ओकर बाद डोकरा ह एक ठोन पेड़ के छइहां खाल्हे अपन मोटरी अउ तुमड़ी ला मड़ा दिस अउ अपन धरे एक ठोन धोती के जठना जठा के ढलंग जथे। केकरा घलोक तुमड़ी भीतरी मस्त चुभड़ुंग चुभड़ुंग तौरत रहिथे। तभे उही पेड़ म बैठे कौआ ह डोकरा ला देख परथे अउ सोचथे, आज तो मोर भाग खुल गे, बिना मेहनत करे शिकार रेंग के मोरे तीर आही। तभे कौआ ह अपन मितान ला आवाज लगाथे, मितान, मितान, जल्दी निकल तो। ओकर मितान एक सांप रहिथे, वहू उही पेड़ के खोड़रा म रहय। मितान, सुन ना, वो डोकरा ला जाके चाब दे, मोर 2-3 महीना के खाना के व्यवस्था हो जही। डोकरा के वतना बेरा नींद पड़ गे रहिथे, फेर केकरा हा तुमड़ी भीतरी कौआ के बात ला ध्यान से सुनत रहिथे। सांप हा कौआ के बात ला मान जथे। सांप हा डोकरा ला चाब देथे अउ वतकीच बेरा डोकरा मर जथे। डोकरा ला मरत देख के कौआ ह डोकरा ला जइसे ही ठोनके बर करत रहिथे, वतकीच बेरा तुमड़ी ले केकरा ह चुप्पेचाप निकलिस अउ केकरा ह अपन डारहा ले कटकट ले कौआ के घेंच ला दबा देथे। कौआ दरद के मारे जोर-जोर से नरियाथे। तभे केकरा बोलथे, तोर मितान ला बोल, ये सियान के देहे ले जहर ला खींचे बर, नहीं ते। बोलत हों, बोलत हों ददा, कौआ डर्रा जथे अउ अपन मितान सांप ला बोलथे, मितान, जल्दी कर, ये डोकरा के देहे ले जहर ला निकाल दे, नहीं ते ये सरका हा केकरा मोर घेंच ला कटरंग ले दू चानी कर दिही। सांप हा तुरते डोकरा के जहर ला पूरा खींच लेथे। तभे डोकरा ला होश आ जथे अउ उठ के बैठ जथे। आघू म सांप अउ कौआ के घेंच ला दबाए केकरा ला देख के समझ जथे। ओकर बाद केकरा हा कौआ ला छोड़ देथे। आज तैं मोर जान बचा लेस, तैं नइ रतेस त आज तो मैं नइ बांचतेंव। आज से तैं मोर सच्चा मितान अस। ओकर बाद दूनों झन अपन तीरथ जाए बर उहां ले निकल जथे। सच्चा मितान ओ होथे, जो अपन संगवारी दोस्त के बिपत बेरा म संग दे बर हमेशा आघू रहिथे।